जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के वैशाली तारक, आप सबो झन ला जोहार करत हों, प्रणाम करत हों। मोर वीडियो में आप मन के स्वागत हे। कैसे हो आप मन? आशा करत हों सब कुशल मंगल हो। मैं भी कुशल मंगल हों। त संगवारी हो, ये देखो, बैकग्राउंड ला देख के आप मन जान ही गे हो कि मैं अभी अपन घर में नहीं हों, कहीं अउ हों। कुर्सी टेबल रखाय त मैं कहाँ हो सकत हों? मैं आए हों अपन कॉलेज, अउ कॉलेज बला ले, अउ क्लास नहीं लगे अभी तक। अब पता नहीं कोन जनी कतना बेर लगही क्लास, तो अभी वेट करत हवन कि क्लास लगही ऐसे कहिके। तो ए मोर पहला दिन हरे कॉलेज के, तो दिखाहूँ आप मन ला मोर कॉलेज, पूरा घुमाहूँ, अउ मोर पहला दिन कैसे रहिस कॉलेज के, ओला भी दिखाहूँ। तो आप मन बने रहू मोर वीडियो में। तो चलो वीडियो ला आगे बढ़ाथन, अउ मोर कॉलेज ला दिखाथों पहली तो आप मन ला। चलो संगवारी हो, तो और सहेली दीक्षा ला तो आप मन जानत ही हो, वो हर निशा, वो एक कन शर्माथे, तो नहीं आय वीडियो में। पानी के आवाज आत होही आप मन ला, पानी गिरत हे तो हमर रुके हवन रास्ता में। हमर कॉलेज के छुट्टी हो गए हे, अभी घर जात रहे हन, तो पानी गिरत हवे तो रुके हों। देखो, निकिता मत तो भीग जाही। पानी थोकनी कम होइस हवे, त अब जावत हन एदे, थोड़ा बहुत गिरत हे। तब घर जात हन हमन कॉलेज से। आज कॉलेज ला नइ दिखा पाए हों, एक आध दिन अउ बढ़िया से पूरा घुमाहूँ, कॉलेज ला पूरा दिखाहूँ। आज बहुत भीड़ रहिस हे, तेकर सेती नइ दिखा पाए हवों। त संगवारी हो, पानी बहुत ज्यादा गिरे हे, अउ हमर पारा कोती देखो कतका पानी भर गे हे। छी, अउ मोला अइसने में बिल्कुल भी रेंगन नइ भाए, त हम ऊपर ऊपर म रेंगबो, पूरा डबरा सन मात जथे, त मोला अच्छा नइ लागे कुछ कनिक। वो सब अभी नाली बनत ना, नाली कार्यक्रम, तेकर सेती होवत अइसने सब कोती। देखो, शीतला तरिया करा गार्डन असन मस्त बनाए हे। अउ ओती अउ हे दू चार ठन झूला, ओदे यहाँ पे लइका मन झूलत हे। अउ एकर अभी एकदम अच्छा लगथे, थोड़ा बहुत भी पेड़ पौधा रथे ना, तन दिल ला एकदम सुकून आथे झूला उला देख के। घिसल पट्टी। त हमन एक कनिक घिसल पट्टी झूल लेबो, एक कनिक अपन बचपना ल याद कर लेबो, शौक लागिस त। संगवारी हो, ए ह दूसरा दिन के वीडियो ए। मैं कॉलेज ले आए हों, ओकर बाद ना वीडियो नी बना पाए हों, त वीडियो ला खत्म नी करे हों, तेकर सेती दूसरा दिन वीडियो बनाए के चालू करे हों एदे। संगवारी हो, ए देखो, ए का हरे, जानत हो आप मन ह, रखिया हरे। तो हमर घर आज रखिया बरी बनाही, तो ओकरे लिए करोवत हे रखिया ला। अउ का बोलथे, रखिया बरी बनाही अउ रखिया के साथ साथ मखना बरी भी बनाही। त मैं ए जगह मखना हे, देखो मखना कटा गे हे, अउ एदे दाल पिसावत हवे, दाल भिगो के रखे एदे, ओला मिक्सी में पीसत हवे। अब अतका कन दाल ला तो सील लोढ़ा में नइ पीस सके ना, त मिक्सी में पीसत हवे एदे। अउ मखना बरी बनाए बर मखना ला मैं करोवत हों ए जगह, अतका कन ला करोहूँ। मखना करोए के जो आथे ना, ओह ना गंवा गे हे। हमर दादी रहे ना, तो जतन के रखे बने हे, तेकर सेती कथे घर में सियान के रहना बहुत जरूरी हे। ओमन रथे तो सबो चीज ला समेट के रखथे। मखना ल करोहूँ, ओकर बाद मिलहूँ। ओकर ले पहली मोला बताओ आप मन ह, मैं ज्यादा कन बरी के नाम नइ जानों, मात्र रखिया बरी, मखना बरी, अदौरी बरी, लेड़गा बरी, जेला पोंगा बरी भी बोलथे, अउ मुरई बरी। अतके बरी ला जानथों। अउ का का बरी होथे तेला बताहू आप मन। बनइया मन तो सबो के बरी बनाथे, लेकिन हमर घर ज्यादातर मखना बरी अउ रखिया बरी अउ अदौरी बरी, बस इही तीनों बनथे। अउ ज्यादा होथे ना त फिर वही लेड़गा बरी, पोंगा वाला, ओ बना देथे, अउ मुरई बरी, अउ ज्यादा कुछ भी नइ बने। हमर घर तो बरी बहुत ही कम बनाथे। ए तो अभी अइसने रखिया अउ मखना लाए रहिस हे बुआ मन ह, त बनात हे ओकर। त अउ कोन कोन सा बरी होथे तेला मोला कमेंट म जरूर बताहू। एकरा रखिया जेला करोए रहेन, ओला ना दाल में मिला के अच्छा से फेंटत हे। जतके अच्छा फेंटबे ना, वतके अच्छा बनथे बरी ह, अइसे कहिथे। त एकरा फेंटत हवे, अउ मैं ह मखना ला करो डरे हवों। मखना ला भी करो डरे हवों एदे, अउ बरी बने के चालू हो गे। आप मन ला दिखात हों, ए देखो, त अभी रखिया बरी बनत हवे। एकर बाद हमन मखना बरी बनाबो, तो पहले इही ला बना लेथे। देखो, अतका कन बनात ले तो मोला चक्कर आ जाही। मोला ना अदौरी बरी, वो छोटे छोटे बरी बनाए बर अच्छा लागथे। तो संगवारी हो, मैं आए हूँ अपन कॉलेज। कॉलेज आहन, एदे एक ठन क्लास लग गे। अभी पढ़त हन हमन, अभी हमन पढ़त हन इनकम टैक्स। भारी कठिन हे। इनकम टैक्स पढ़त हन संगवारी हो। त अभी हमर सर ह गे हे का चीज के फॉर्म लाए बर, फीडबैक फॉर्म के हमर कॉलेज के। ये देखो, ये गायत्री है हमर क्लास के, फुल टॉपर है, अब्बड़ पढ़थे हा। नो, मैं नहीं हूँ, यही है। त अभी का कथे, कॉलेज के एक्सपीरियंस कैसे रहिसे, ओकर फीडबैक देना है, ओकर फॉर्म लाए बर गे हे सर हा। तो एक्सपीरियंस तो का बताओ कैसे रहिस, घर बैठे वाला एक्सपीरियंस, फिर भी फीडबैक देना है, तभी देबो न हमन हा फीडबैक। समझ आइस आज के सवाल हा? संगवारी हो, अब मैं कॉलेज आथों त मोर ज़्यादातर वीडियो कॉलेजे में ही बना पाहूँ, काबर कि घर जात ले समय हो जाथे त वीडियो बनाए के मौका नहीं मिले। तो कॉलेज में समय मिलथे बीच बीच में, उही म वीडियो बना लेथों। अउ हाँ संगवारी हो, आज नवरात्रि के पहला दिन हरे, त आप जम्मो संगवारी मन ला नवरात्रि तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। अउ माता रानी आप मन घर खुशियाँ लाए। त एकरा जो फीडबैक फॉर्म बोले रहे हों ना, कॉलेज के एक्सपीरियंस देना है, वो वाला फॉर्म ला भी भरत हूँ। तो फॉर्म भर लेबो हमन ह। एमे लिखना रहिस अपन नाम, नाम, पता, कक्षा और एक्सपीरियंस कैसे रहिस अपन कॉलेज के, वो सब लिखना रहिस हवे। हमन लिख डरेन अउ एकर मन के अभी तक बाचेच हे, तहन जमा करबोन। अब हमर छुट्टी हो गे, ये देख घर जाथन। तो जाए से पहली पंखा लाइट मन ला बंद कर देथन, बंद कर देथन पंखा लाइट ला, तब जाबोन घर। छुट्टी हो गे हमर, कउखन जल्दी आहन, अब कउखन जल्दी जावत हन कॉलेज। हाँ अन्नू घरे दे, अउ दरवाजा ल बंद कर दे। त मोर कॉलेज ला घुमाओ का संगवारी हो? आन दिन घुमाहूँ, ठीक है, एक आध दिन अउ घुमाहूँ। चल घूमबो का कॉलेज ला निशा? संगवारी हो, आज ले नवरात्रि चालू हे, त देखो, माता रानी जी ला लेगत हावे गाड़ी में, ये दे, जय माता दी। तो एक बार फिर से आप मन ला नवरात्रि तिहार के बहुत बहुत बधाई। देखो, एक झन अउ माता रानी जावत हावे। मैं भी घर जाके कलश स्थापना करहूँ। आज मैं उपवास हूँ। आप मन कोन कोन उपवास हो, तेला कमेंट में बताहू मोला। अउ का बोलथे, देखो शाम के नजारा, हमर घर करा के काली मंदिर कतना सुंदर सजे दुर्गा मंदिर हरे। तो आप मन साइड नवरात्रि के का माहौल हे, तेला कमेंट में बताहू। तब फिर मिलथन एक नया वीडियो के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।